ए लेलू काई याडी तारो नाम। ए लेलू काई। रे दे याडीन। भाईन धणी कीदी। हा। बापेन धणी कीदी। हा। हा, दोई जणी करता, दोई भेने। दोई भेने। दोई। हा, भाई। हा, लारती केरो छ? हा, इंगळा पिंगळा सुषुम्ना। हा। हा। इडा। इडा। इडा पिडा। इडा पिडा आणि सुषुम्ना। हा। ये तीन नाडी छ के लागो। हा। वा, वा। हा? पण वो तीनी करेर ती नी। तीनी। तीनी करेर ती, दी कसे किदो? हा। दी कसे किदी वो? हे अनाडी। ए! तोन काई कळाच? हा। कोण कच? हे कळाच काई घेतला कळाच काई रे? ए बाई, कळाच काई। ए काळो काई घेतला कळाच काई रे? बाई, कळाच काई। काय भजन बोले ती सुनो। वा, वा। ए माते माई छेनी रे भेजो। हे, गाळो काई घेतला कळाच काई रे, बाई, कळाच काई। ए बाई, कळाच काई। नी भिया। हा। कसे को बळद हिये ऊ? देख नी। दूध पियाळो बळद। हा, हा। एन बळदे दूध पिदोच कस। हा। आत बेटे जेन सेन पुछेर छ मन। का? येने माहिती। हा। गनियान छोड देन। हा। तम जर कोई एखादी याडी दूध छोड देन, दुसरो दूध काई पिदेचो काई? वा, वा। हा? पिदेचो काई? पिदेचो काई? हा। नी याडियो। हा। बाल बच्चा पैदा कर कर माटी नुसार छोडना की एकदम। वा। बळदे दूध पियत। हे। कोण केरो कोनी वो बापेर धातु कन द्यायचो वो। हा वा। पण बापेर काई ओरच काई 3.5। ए भिया। हा। ओर कोनी। हा। बापेर दूध तार हानू कोनी। हा। 3.5 तार अन 3.5 मार। हा वा। ही सप्त धातुरो एक पुतळा छ। वा रे, वा रे। ये तीन गुण लाग मेले। हा। हे रजगुण, तमगुण आणि सद्गुण। हा। हे तीन गुण लाग मेलेच। हा। पण मारो कसेन भेळे रोची माई। हा रे। तार माते भेजो रतो, तार तून तर काढणी काई छ जको। हा। हा। और जारू कच, ए काळो काई मेलाळो का। ए 9 मिना हेरी तो पेटे माई घाली। अरे जन्मा दिनी रा दोना दुनिया अवतार। हे, काळो काई जोगणा। और बापे कन। हा। भिया, हा। बळदेरो दूध करन कसेन कहू? हा। बापेरे पिंडी माई कतरा दन रे? वा रे वा वा। हा? हा, 2 महिना 21 दन। 2 महिना 21 दन। हा। बापे कन रे। हा। जना, हा। ओरे करे ती 2 महिना 21 दन बापे कन रे तो लारती कतरे ऊ? हा, 9 महिना 9 दन याडी पेटे। हा, याडी पेटे माई। हा वा। 9 महिना ना केनी दिका काई? हा। बापे कन हेतो तो ई छोरा छ केन कोई वळके का? हा, हा। काई छोरी छ केन कोई वळके का? हा, हा। वो वळके कत? याडी कन। याडी रे उदरे मायो। हा। जना तोन मालम पडो। हा। अन जना समाजेन कळच। हा। येन काई कळे आळो छ। ए? आओ। हा। येन भजन मजन काई कळे नी। हा, हा। ओ नाडी उनुन केरो वो। कोनी वळान ले जावच कची दोई बाईन वळान ले जाऊन कलागो। पण तिन्ही छोरान तो नापूस करन मेल्या मेली, छोरी बणाय मेली। वा तो पडे हेरेच नी। वो ती लानी। से कटाले कटाले पडे लगाळा नी प्लास्टिकेरो एखादी। अरे प्रकाश महाराज केरो तरी कुण तीर्थ कलागो हे? महाभारतेर वात कावई। हा। हा। महाभारत। जेना वोन कचा। हा। तेले माई पाणी भाळाचा गाई रे। भाळाचा गाई। ओ गुरु दिला गाई, भाळाचा गाई। भळच काई रे, भळच काई? ए गुरु बिना ज्ञान मळच काई? गुरु कना लागो? देख नी। बाल बच्यान गुरु बी छ। हाव। अरे गुरु सेन छ। हाव। जे वेळेस मारे पेटे माई 9 महिना 9 दाड हेतो। हा। जना याडी कोनी गुरु बणी। हा, हा। ए बाईनून मालम छ। दाई। एक बाई जर पेटेम दुखे लगो। हाव। ओ सात आठ जणी गोळा हेजात। हाव। गोळा हेताणीन। हा। ओन बाळंतपण करनाकच। हा बा। अन दुसर बाई गो छोरान वटालच। हा बा। उ याडी वटायनी। हा, हा। दुसर बाई वटालेताणी ओरे डिलेवरी से लुव। हा बा। अन ओरे दोई काने माई फूक मारी। वा। उंदाड ओन गुरुरो ज्ञान आयो। वा वा वा। येन काई मालम? ई पोसो पासो। हा बरी। गंडी इंडा माईरो छ काई, आछे इंडा माईरो छ काई। हा, हा। कुकडीन बी कळच। हा बा। कुकडी कतरा इंडा मेलच? 25। हा बा। अन 25 इंडा लेन घोळच, पण पाच इंडा होटो काढच। काढच। का? हा, ये। ये गन्यासरीक। लबाडी। लबाडी। नालायक, चोट्टा, बदमाश जन्मच केन पाच इंडा गंड करनाकच। हा बा, 20च काढच हो। अन 20च पिलबिला काढच। हा बा। अरे तोन बाईरो ज्ञान काई कळेवाळो छ? हा, हा। तान जको माटीन बाई जको बाई बणान छोड मेलीच। हा बा। वोरो भजन प्रश्न नाकन जा मेलीच। हा बा। माटी रतो हनुच छ देख बात। दोई माटी। अरे कुलती बगर बा धणीर छोरा जणी कु। हा, हा। ओन मंत्र हेतो मंत्र। वा, वा, दुर्वास मुनी पाच मंत्र दिने ते ओन। दुर्वास मुनी आताणी पाच मंत्र देगो तो। हा बा। एक सूर्या मंत्र, हा बा। इंद्र मंत्र, यम। अश्विनी मंत्र, हा। यम मंत्र, वा। अन वायु मंत्र। हा। असे मंत्र बेट बेटा हेते। ओहो। म तो बगर धणीर। हा, कोई नानकीसी नाजुकेर नार क तो उ छोरी जने साण ही कोनती। हा बा। जको छोरी हा। अन ओन धणी छे। वा। जको बेट बेटा।